बहुत हो गल ज्ञान के बाद आ गइल बानी सन हमनी के ऑफिस खत्म भइला के बाद रेस्टोरेंट में तो उहे ह काम इंतजार करके इंतजार करत करत आ गल खाना। तो खाना गला तो हमनी के तो भुकाइले रहनी सन, लेकिन रुक खाना नहीं के खाए के कहनी मैडम के, काहे कि हम भी हो गइल बानी तंका मका बिलोग बनावे वाला। तो पहला खींचनी फोटो, खाली का पूछ रहल बड़ी मैडम, खा लो भाई। तो टेस्ट करके ठीक है ठाक बा मतलब एक मतलब खाली मोमो ठीक ठाक बा, बाकी सब चीज बहुत बढ़िया बाटे। हम भी खा के ड्रेस चेंज करके निकल गइल बानी सन अपन गाँव माई के मंदिर के दर्शन करके। हमनी के फोटो बनावे वाला के तो तारीफ बड़ा करे के मन करेला, कबो भेटाई तो मुँह पर तारीफ कर दे। अब बीरगंज के लोकल यहाँ सोडा जौन की झटका दे वाला खूब चिबरों में, कबो तू भी जाइए तो 6 नंबर गेट लगे चल जाइए। मैडम के हम अपन कॉलेज टाइम के आवत रहनी तो मैडम भी चलो भाई तुम भी टेस्ट कर लो करके हमने के यहाँ अपन कॉम्बिनेशन चना और सोडा मार के अपन घर जा रहा